मुझे कभी कभी दुख लगता है क्योंकि मैं इतना प्रेशर को झेल कर इतना दबाव में मुझे सब पार्टी ने लाया अलायंस करो। मैंने किसी का बात नहीं माना। मैंने अपने तिपरा लैंड के लिए, अपने ग्रेटर तिपरा लैंड के लिए मैंने किसी के साथ कॉम्प्रोमाइज़ नहीं किया। आज अकेला मैं सबसे बड़ा से बड़ा पार्टी से लड़ रहा हूँ, लेकिन कहीं कहीं से न्यूज़ आया है कि कोई प्रेस कॉन्फ्रेंस कर रहा है, कोई ये कर रहा है। क्या दुख लगता है कि हमारे तिपरासा लोग बुबागरा का सैक्रिफाइस ही नहीं समझ सका। मैं बीमार आदमी अपना ट्रीटमेंट नहीं करके आप लोगों के लिए फाइट कर रहा हूँ, और कुछ कुछ लीडर्स एमएलए बनने के लालच में, अपने स्वार्थ के लालच में ग्रेटर तिपरालैंड के बारे में नहीं बोलकर प्रेस कॉन्फ्रेंस कर कर इंडिपेंडेंट लड़ने का बात कर रहा है। आप लोग लड़ो, मैं आप ही के एरिया में आऊँगा और मैं आपको दिखाऊंगा कि आप लोग ने क्या गलती काम किया है, और मैं आपके खिलाफ बोलूँगा। आज आप तिपरा मौथा के खिलाफ नहीं है जब आप प्रेस कॉन्फ्रेंस करते हैं। आज जब आप प्रेस कॉन्फ्रेंस अपने स्वार्थ और लालच के लिए कर रहे हैं ना, ये मैसेज जा रहा है कि आप कभी दिल से आपने दोफा के बारे सोचा नहीं, आपने अपने बारे ही सोचा। करो, मुझे और मारो, मैं मर जाऊंगा, और मेरे बाद क्या रहेगा तिपरासा का। आप लोग समझ लो, स्वार्थी होकर ओपनली अपने पार्टी के खिलाफ और मेरे डिसीजन, मेरा बुबागरा का डिसीजन के खिलाफ जाने से आपने सिर्फ मुझे दुख नहीं दिया है, आपने पूरा मूवमेंट को कमज़ोर किया है। सोचो, समझो और दिल से ग्रेटर तिपरालैंड के लिए 16 दिन काम करो। उसके बाद मेरे ऊपर छोड़ो मैं क्या लिख के रहा था। बेलाइनो हम भाई। बुबाग्रानि एमांना मोगथां खाना बागै बेस्कनि ग्रेटर तिपरालैंड बेराना हारै 43 करोड़ विधानसभा केंद्रनि सात संजय मानिक त्रिपुरानो गोबां भोट बाजितनि बागै माग्रुम एडिसी विलेजनि 43 नि 45 भोट केंद्रनि जत त्रिपुरा मुथुनि बरेश्वर गामि गामि नग नग थांगै कच्चा कुफो कर्म हियागै जत अंखरलायजाक जत खा बाक्सा खा थांजाख्लाय अंखरलायजाक नायनायदि हामबाय नरकनो Sini bubagrani iman ini mekam situm Juno phalai janai ro Prating lo komorai thangka এবার নির্বাচনে আপনার সামনে লক্ষ্যমাত্রা কি আছে, কিসের ভিত্তিতে নির্বাচন করা হচ্ছে? আমার নাম সঞ্জয় মানিক ত্রিপুরা, আমি ত্রিপুরা মধ্যস্থ নমিনেটেড কেন্দ্র। আজকে আমরা নমিনেশন দিচ্ছি। আমাদের নমিনেশন পেপার চেক করার পরে আমাদের আরও সাহেব বলছেন সব ওকে। এখন আমাদের উদ্দেশ্য, ত্রিপুরা মথার উদ্দেশ্য এই ত্রিপুরা রাজ্যের শান্তি এবং উন্নয়নের বাতাবরণকে আমরা এগিয়ে নিয়ে যাওয়ার লক্ষ্যে আমাদের ত্রিপুরা মথার জন্ম। আমাদের ত্রিপুরা মথার জন্ম আমাদের ত্রিপুরা রাজ্যে ত্রিপ্রাসাদের যে নির্যাতন এবং তাদেরকে আগামী ভবিষ্যৎ প্রজন্মকে তাদের স্বার্থ সুরক্ষাকে মজবুত করার লক্ষ্যে আমাদের ত্রিপুরা মথার জন্ম। এবং আমরা জানি আজকে আমাদের সারা রাজ্যের মধ্যে আজকে আমাদের কাছে আমাদের একটা অ্যাসেসমেন্ট বা আমাদের সমীক্ষার মধ্যে আমরা জানতে পারি যে আমরা এই ত্রিপুরা মথা ত্রিপুরা রাজ্যে এককভাবে আমরা সংখ্যাগরিষ্ঠতা করতে যাচ্ছি আগামী দিনে। এটা আমাদের শুভ সংকেত এবং এটা সমস্ত জনগণ ত্রিপুরা রাজ্যে সমস্ত জনগণ ত্রিপুরা মথাকে মেনে নিচ্ছে এবং আপন করে নেওয়ার কারণে আগামী দিনে ত্রিপুরা মথার নতুন সরকার আমরা দেখতে পাচ্ছি। এই নির্বাচনে আপনি জয় নিয়ে কতটা নিশ্চিত, এবং আপনার এই বিধানসভা কেন্দ্রে আপনার প্রতিপক্ষ হিসেবে, প্রধান প্রতিপক্ষ হিসেবে আপনি কোন দলকে মনে করছেন? এখানে আমরা আজকে আমরা এই জায়গাতে দাঁড়িয়ে বলতে পারি আমরা 43 কর্ম বিধানসভা কেন্দ্রের হিসাবে আমি আজকে এই কথা দিতে পারি যে আমরা নিশ্চিত আমরা ত্রিপুরা মথা এখানে জয়ী হব।
ত্রিপুরা মথা জয়ী, কিন্তু আমাদের পার্টি ত্রিপুরা মথা না, সমস্ত Dating komore kangka Cuma thangai tangai ra Topani serai melangka Kini buba gerani mekeng Buba gera ayo lokeng Buba gera ayo lokeng Beta tipalen maro nai Beta tipalen maro nai Ay ke sebat chole nai Ay ke sebat chole nai Di brasa ayo lokeng Di brasa ayo lokeng Kini matai no maro nai Kini matai no maro nai Tini tini pun ni joran sung kisah sini bubagraha ni bagai sung beralai mani bojes hai homani kok thaino sung bini kok thaino pinani bai sung beralayo joto sung tut camping makhayo camping khlayo sung tabo mela brongni no phungni smi berai phia berai mani bising tui tabo sung kemrangnya bini Hai di chung sho mai danai Chi ni hawa chung tongai Hai di chung sho mai danai Buba gerani sobawo Senggo subalai sina Buba gerani sobawo Senggo subalai sina Kini buba gerani mekeng Awo tak gelai situng Sini buba gerani imam Ini mekang situng Sini buba gerani mekeng Awo tak gelai situng Sini buba gerani imam Ini mekang situng Cuma halai janai ra Dating komore kangka Cuma thangai tangai ra Topani serai melangka Kini buba gerani mekeng Buba gera ayo lokeng Buba gera ayo lokeng Buba gera ayo lokeng Beta tipalen maro nai Ay ke sebat chole nai Di brasa ayo